हे भोर भइल भिनु सहरा धरमवा कजुनिया न हो। हे भोर भइल भिनु सहरा धरमवा कैसे कैसे जागिले हो। हे पुतवा से नतिया पनतिया त घोड़ा द उड़ावेला तब हम हे पुतवा से नतिया पनतिया त घोड़ा द उड़ावेला तब हम जागिले हो। हे हम तुहाँ से पूछी सब देवी लोग कैसे कैसे जागिले हो। हे हम तुहाँ से पूछी पितराइन लोग कैसे कैसे हे धियावा पतोहिया ना तोहिया त आँगना बहारेली चूड़ी खाना कावेली तब हम हे धियावा पतोहिया ना तोहिया त आँगना